नखड़ा 72 वाली चालती 73 वाली इहो हई बड़ा दिलदार कोहेली की बथता कपार नखड़ा 72 वाली चालती 73 वाली इहो हई बड़ा दिलदार कोहेली की बथता कपार जिला गोपालगंज जली डबल समोसा खाली जिला गोपालगंज जली डबल समोसा खाली ओहू से मन ना भरे ऊपरा से डोसा खाली ओहू से मन ना भरे ऊपरा से डोसा खाली हिरनी जैसा चाल वाली करस बवाल खाली ऊपरा से खोजे लिया चार कोहेली की बथता कपार नखड़ा 72 वाली जिला सिवान जली डबल बीरा पान खाली जिला सिवान जली डबल बीरा पान खाली जर्दा में मातल मातल रोडवा सब फान जाली जर्दा में मातल मातल रोडवा सब फान जाली कातिल मुस्कान वाली करस जियान खाली कातिल मुस्कान वाली करस जियान खाली खाके कलेली ओठलाल कोहेली की बथता कपार नखड़ा 72 वाली फाजिलनगर में जेके मेडिकल एजेंसी पर जहां पर हमारे साथ में जुड़ चुकल बानी कुशीनगर के वायरल कलाकार दीपक चौबे जी जेकर गाना हाल ही फिलहाल में ट्रेंड करल बाटे और जब भी गाइले तभी दिल से गाइले मंच पर भी यहाँ के सुनले बानी सन। सबसे पहले स्वागत बा आपके चौबे जी। नमस्ते प्रणाम भोजपुरिया माटी के लाल से जे भी जुड़ल बा और जे भी जुड़ी सबके हमार प्रणाम बा। लगातार राउर गाना देखता कि ट्रेंड हो रहा बाटे लोग गाड़ी में मोटरसाइकिल पर तमाम जगह सुन रहा बा कैसा लगता? अच्छा लगता हमेशा से भी अच्छा लागल बाटे मतलब जब भी हमार गाना ट्रेंड कैले बा ट्रेंड नइखे भी कैले जब आपन लोग सुनेला जब तारीफ करेला तो अच्छा लागला बाकी ट्रेंड तो ट्रेंड अच्छा कभी भी कुछ वो गाना कहिया के शूट भइल बा देखता कि काफ़ी लोग आशीर्वाद दिला बा रउआ पेज पर भी हमरा लगता कई मिलियन चलल बाटे और रात के सीन बाटे। हाँ हमरा पेज पे तकरीबन वो गाना के 70 लाख लोग देख चुकल बा और एगो वीडियो तो एक दिन में 55 लाख मतलब एबारा 55 लाख बा 40 लाख के ऊपर एक दिन में लोग सुन ले रहे और नखड़ा 72 वाली चूँकि गाना एक्चुअली जौन भी गाना से बहुत सारा याद जुड़ल बा तो वायरल होला जौन रीमेक कैले रहनी कर्जा बढ़ा के गईल तो शुरू से सुनी हम स्वर्गीय श्री अजय पांडे जी के गाना शुरू से ही सुनी ओके रीमेक कनी तो वो लोग के पसंद आयल इहो जब हम हॉस्टल में रही तो मास्टर लोग कहलो सर लोग की दीपक कोई गाना सुनाओ बढ़िया भोजपुरी तो ओ समय हम एगो हमारे यार रहे सिवान के तो ऊ ई गाना गावे तो हमहू ओकरा साथे गाई। फाजीनगर के जेके मेडिकल एजेंसी हमारे भाई से भी मुलाकातें करे आई रहनी है मतलब ये हम लोग MBA साथ में किए थे वाह तो संयोग से यहाँ पे मुलाकात भी हो गया ये भी लाइव सुने इनको भी बहुत टाइम हो गया तो आज आप लोग के सामने